नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर आज के नवा वीडियो में तुहर मन के स्वागत हे संगवारी हो। संगवारी हो, आज धनतेरस हे, आप सब्बो झन ला धनतेरस के गाड़ा गाड़ा बधाई संगवारी हो। संगवारी हो, पूरा हमर घर देख दीप जल गे हे, जगह जगह हर कमरा में दीप जल गे हे, बाहर में जल गे हे संगवारी हो। देखाहूँ तुमन ला अभी। ए दे दीप जलाए बर संगवारी हो, बाती बर के रखत हे एडवांस में, एक एक दिन पहली एक्स्ट्रा। आज के तो जल गे संगवारी हो पूरा, बारी खेत खार सब में जला डरिस। मैं तो आज नहीं गे हूँ जलाए ला, बाबू गे रिहिस आज खेत डहर। अउ घरो मन में ए दे, आंगन मन में, बाड़ी मन में ए दे पूरा दीप जला डरे हवय। मैं बाजार गे रहे हूँ, अभी आए हूँ, तब ब्लॉग नहीं बना पाए हूँ जलाइस तेखर। ए दे सब जगह दिया रखे रखे संगवारी हो, हमर घर मन में सब कमरा में एक एक जगह दिया जलत हवय। अभी ये सब्जी सुधारत हे साग रांधे बर। ए बाती बरत हवय। फटाका त लाने होगा, तहूँ नहीं फोड़ते का? फोड़ डरबे? नहीं जानत ते अभी कनवा। ए दे संगवारी हो, लाइट लगाबो हम अपन। ए जलत के नहीं का पता। जलत हे, चालू हे, बनाए हो। त अभी चेक करके देखे हस? देखना था। का पता जलत के नहीं। फेंक तो पन्नी ला। जलती त तो काम के। देखत हँव ट्राई हम जलही त के नहीं। जलत। हन गई? ये जलत हवय। एला लगाबो हमन संगवारी हो बाहर पार। कोन में लगाबो? जामुन पेड़ में। त अभी कामा अच्छा दिखही हा? ओ ना, पेड़ में लपेट देखो। कोन पेड़ में? जामुन। ओही त महू कहत, जामुन में अच्छा दिखही कि नहीं कि पूरा पेड़े भर जुग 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 जलही। त पूरी तार ना। अंधी तो वो तार ला लमा देथे ना अभी। त वो वाला बड़े वाला तार ला। अच्छा दिखथे ना लाइट में। हाँ, लाइट मन ह अच्छा दिखथे, हाँ। सही बात तो या तो पेड़ में लटका देथन पूरा। ए संगवारी हो, एक नंबर ए दे रंगोली बनाए बनाए हे। लाइट कस जलत मस्त दीप मन ह अभी। पूरा खार भर अभी पूरा संगवारी हो आए हो अभी रात। फंस जथे कि केलम ना बीच बीच ला टेप मारत हूँ। त दोबारा ऐसे में नहीं फंसी, ऐसे में फेर घरियाबे, फेर फंस जथे। तार ला लटकाए हे, माला पहिने। सही तो है ना। चल फंसा के देखबो, चल ए ह। मोर देव सामान वाला में तार हवय कि नहीं संगवारी हो, देख लो। ए दे ह हवय। कइसना हे, यहू ह फाल्टा हे, का हे, कइसे हे, तो पता नहीं। पूरा एमा कबाड़ी औजार धरथों संगवारी हो मैं। इतना सारा सामान समय में काम आथे कहिके दिमाग बतात हूँ। त मिस्त्री मन जानथे भाई, मैं थोड़ी जानहूँ है। मैं तो मिस्त्री हूँ, छोड़, रही मैं दे तार में लगाहूँ, वहाँ तक पूरी के नहीं तेन ला त फिर। त कइसे कइसे लपटा गे हे वा? देख तो मंगसा मन ला संगवारी हो, देख तो, देख तो गऊ मंगसा मन ला। हाँ दादा, बड़े बड़े जंवर हवय गऊ, देख ना। ये दादा, देख तो पूरा बैठ गे हे दादा रे मंगसा। बड़े बड़े उखर दांत हवा दादा, देख दांत तो। दिखत हे। दो ह छेदथे खब ले। जूम करके देखो एकर दांत ला। देख ना, फुंखा तो उड़ा दिही, देखबे, हाँ, ये। देख तो इंखर दादा रे, बड़े बड़े, बड़का मंगसा हे भाई। तो ही। नहीं हिटत हे भाई मोर संग। दे हत गठान परे वाला छोड़ ना, हाँ, वही ला। कति गठान हे एखर, कन मेर गठान हे, ले तो देखा तो। हाँ, अही मुड़ा हे नो, हाँ, एखर। अही ल छोड़। देख, ये मुड़ा, वो मुड़ा करके। अही खुल्ला हे, देखा, ज्वाइंट हे, हवा हे, देख, हाँ, ही ला। बन गए। जलत हे। ये दादा, कैसे होगे? हम का जानबो, हम तो कुछ नहीं करे हैं। अब इच्छे जलत रहिसे। हम नहीं जानन। साले बहुत है। वो दे तो जले धरली। कलुआ कब के होगा बनावत हे, बने नहीं है बोले। मिस्त्री आओ कहिथे। तो बनात तो हूँ, धीरे बांधे। धीरे बांधे कब के होगा बनावत हो ना, अबे नहीं बने। ये संगवारी हो बनावत हे, देख न के घंटा हो गए। अभी मैं 2 मिनट में बना लेती हूँ। त ते तो हवच। मोला कहत हवस। अच्छा दिखत हे, लाइट हे मस्त। नीला हो झाय दिखी। सबो कलर अच्छा दिखत हे, नीला पर ज्यादा दिखत हे। हाँ, मस्त। ये भी अच्छा दिखत हे, ये भी। ठोका तो साले ला ऐसे ऐसे करत हो, भोड़ के हो गिस गो। भैया आज पूरा टेप मकर ले इसे चिपका। पूरा भैया आवाज सहीच के इथा मन। संगवारी हो, टोर फोड़ दीच पूरा, बिगाड़ दी, थोड़ थोड़ जलत रिहिस तेनो लग गए। कब के एकर ये कलर मन के गए होगे लगथे, एक्सपायर हो गए। उतना बेर तो सुघर जलत रहिस हे, अभी भस्मा कैसे एक्सपायरी हो जाही? एक कन नीला अच्छा जलिस हे ना, ओकर टाइम। हाँ, वही तो कहत हवं। अरे। देही तेल ले का प्रॉब्लम था, है ना? का पता। नहीं, पहली पुराना है। पुराना हरे, उल टोर डरिच वो, देख ना बनावत हव कहिके पूरा एकर बटन एल टोर दी, ठस ले दे दीच। त फाइनली संगवारी हो, इतना उदिम करे के बाद, अतना देख काट फीट करे के बाद, एमा के दू प्रकार के लाइट हे संगवारी हो, दू कलर ह नइ जलत रहिसे, दू कलर जलत रहिसे, तेन ला इतना खटकरम करे के बाद फाइनली बन गे। जला के देखात हो, देखबे। लाइट ला खोंचत हे दे, लाइट अतना टाइम म बनिस हवय। अभी चल पेड़ म टांगबो। आ देख, अब चारों प्रकार के लाइट जले लगिस ना, चार कलर हे संगवारी हो। ये ह टिप टाप वाला हे, ये लिबिर लिबिर होवत हे। ये दाव अंधियार में मस्त दिखी, दिखत ना गजब के, है ना? देख, हाँ। ये दाव। हाँ। सब बरत। हाँ, ये देख, चार रंग चला भात खा। हाँ। है ना? दिखत नहीं ना? हाँ। त फाइनली संगवारी हो, इतना मशक्कत का कहिथे तेसना के बाद ये फाइनली लग गे दे। ये दे, दो लाइट ला बंद करते त अच्छा दिखती, लेकिन चल दूर ले त अच्छा दिखी। खैर, दो सफेद लाइट ला बंद करते त थोड़ा अच्छा दिखती, है ना? जा बंद कर।